कमालेर वात खरोखर। काई जागा याडी बापेर हमार इजू केजू तेर भी हेनी। हेनी। तो हमार रामचंद्र मामार मरण कतरा दाड़े वेगे आज, कतरा दाड़ दन, कमीत कमी 15-20 वरस। का भाऊजी? 30 वरस। आन याडीन मरतानी आज 6 वरस। बरोबर? तो अतरा दनेती आज ताणी हाई कार्यक्रम साजरो छ। वोन भी भाग्य लागस। बिना आज बोलो हेनी, काहीतरी लार पुढेला आशीर्वाद छ। कारण ए वाते घडी, ए वाते। ओम नमो ज्या ध्यावेत प्रतिपाद्या, जय जय संशयदात्मरूपा। देवा तुझे गणेशु, सकल मती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु, अवधारि जोजी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ध्यान मलम गुरुमूर्ती, पूजा मलम गुरुपद्म, मंत्र मलम गुरुवाक्य, मोक्ष मलम गुरुर कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, साक्षात परब्रह्म गुरु तस्मै नमः। धन्याती स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। कारण के पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, बाल ब्रह्मचारी तपेशारी धर्मगुरु रामराव महाराज, राजा रामचंद्र भगवान की, पवन सुत वीर हनुमान की, गुरु रामचंद्र महाराज की, विराट वैराग्य गुरु प्रेम सिंह महाराज की, बोलो रे भाई सब साधु संतन की। राम रे राम राजा राम। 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 शक्ती दिनो हनुमान। हनु, हनु, हनु रे। द्रोणगिरी लायो वरदान। हवा, हवा, हवा। ओ राम, ओ राम राजा। राम रे राम राजा राम। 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 आहो। राम रे राम राजा राम। ओ हनुमानेन शक्ती दिनो, भक्ती दिनो। करताई द्रोणागिरी पर्वत आन आणि लक्ष्मणेन बता नाको, ई का सिटी मारत? काय गो, मन मत केलं काय? ओ, ते कत महाराज, आवाज कमी कर नाको काय? भाऊ, मारो आवाज कमी कर, मारो आवाज कमी छ, वोरो कमी केर जोर लागेनी आम्हाला। हा। तो रामे भगवानेन शक्ती दिनो, वोर भक्ती देखीन वोर शक्ती मळी। आपण भक्ती कस? आपण मतलबी भक्ती छ। मनक्यार मतलबी भक्ती छ, आपणेन मतलबी भक्ती, आपणेन शक्ती किती मळी आहे? शक्ती मळेच नाही वाटती ब्या। ओन भक्ती चाय, जना भक्ती लार शक्ती मळे, शक्ती। भीमारो छोरा, पोरा मावा जाओ नगारा। भीमारो छोरा, पोरा मावा जाओ नगारा। भीमारो हीरा, पोरा मावा जाओ नगारा। भीमारो हीरा, पोरा मावा जाओ नगारा। देखो, आपणे गोरमाटीरो बंजारा समाजेरो मूळ स्तंभ। जेन केता आपण सेवा भाया। सेवा भाया केरेचा, सेवा भाया केरेचा। नाम लेरेचा आणि काई करेचा जकोच करेचा। आपणो धंदो छोडरे कोनी। आपणे कन आवच काई हो? आपणे कन जर बलाय हेणो तो काई करू लागत महाराज? जना हमारो इदु महाराज क्यो भाव ताय, भावच छे आपणे कन, देव कसेन आवच मरेन आपणे कन। आपणो सेवा भाई आयनी, कोई आयनी, आपणे कन भाव छेनी। ओर सारू भीमारो हीरा। भीमारो हीरा। उडियारो भीमारो हीरा। राम राव परिसेरो घर। बोल, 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 बोल। हम मनक्या लोकडे निया करे। हनु, हनु, हनु। काई करा हो, राम, राम, सेवा भाया परिसेरो घडाई। मारो समाज घणो घणो घडा। हवा, हवा। काई किया रे? हात मारू भीमा। हाक मारू भीमारो छोरा रे। पौराम वजायो नंगारा। वो नंगारा वजायो, मार समाजे माई नंगारा वजागो, जना आपण वजारेचा। वो नंगारा वजागो, आपण वजारेचा। काई मारती भिया? नंगारा कुणसो वजायो? नंगारा भाटारो वजायो। भाटा वजान काई येडो हेरतो काई? ओरलार काई वेंडे लागत काई लो? अरे भाटा कोनी वजायो? मारो समाज भाटा निया मुकोर। मारो समाज अज्ञानी र। मार समाजेन वळणे प्लान छोड दिनो। मार समाजे संस्कार दिनो। मार समाजे परिया एक धडो शिकायो। संस्कारे ज्ञान ध्यानेर वात शिकायो। आणि असे तबला वाजगे। हमार उत्तम महाराजे सरीक, हमार विजू महाराजे सरीक, मार सरीक वाजिये न निकळ जाय की नी। पण असे तबला वजान चलेगे महाराज, असे नंगारा वजाय लाग, नंगारा। वजाय। ये भाटार नंगारा वाजगे, ये भाटार नंगारा। वाजगे। करतानी काई करत? रूढी आदो भीमारो। बोला, बोला, बोला रे हीरा हो। याडी बेटी तारे पुटेला रे। ओर बिना तोर केरो आधार। हॅलो, हॅलो, बोल। हाक मारा हो, बोल। हाक मारू भीमारो। देखो, तार पुटलार याडी वेती, करतानी तोन भरोसो र। याडी हेती, आपणे लार काई याडी छे काई? आपणे लार याडी छे नी? आपणी याडी छे काई? आपणी याडी छे? छेनी? आपणी याडी जको आंग निकळ के फासो घाल सांगे। बेडो आंगे ना हरा तोडी नाक, जळा नाक। किम जारोची? आपणी याडी अशी। आपणी याडी तीन नमुनारी, तीन। वो याडी एकच नमुनारी ती खर। आपणी याडी तीन नमुनारी। बाई, बाई, तीन जातेरी बाई रे। कू काई मत? कू काई? एक बाई जको करकशा रच, करकशा। पेल। करकशा। म्हणजे घरेम करकशा बाई। घरेम करकशा बाई री, वरून वर माटीरो कनाई सूत्र जमेनी। ऊ केती सुदो रेनी महाराज। केती वस, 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 वस घरेमा। माटीन सुदो बोल्या छे। हाटेलदार सुदो बोल्या छे, माटीन काई वाते केवा छे। म्हणजे ओर व्यवहारच वसो, ओर वागणोच वसो, ओर नाम करकशा। कर, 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 करी घरेम सदा, ओर नाम करकशा। हाटेर दन केवाळ, हाटेर दन केवाळ। बाबाजी, हा, तू आवगो। हनु केळो बाबाजी, तू आवगो, तार भिया दकाय काई, तार काका दकाय काई, हनु केनी। ऊ काई कस करकशा बाई, म्हणून काई। बाबाजी, तू आवगो। हमारो वांदर दकाय कोनी काई कधी। कत जाऊ अबे तया कोनी वांदर। ओर नाम करकशिया। आणि दुसरा नमुनेर जे बाई छेनी, ऊ बाई कुणस? मारी याडी भेने छ, ऊ बाई कुणस? से सारखी छे। ऊ बाई अवदसा। जेन अवदस्या काचा आपण, अवदस्या। अवदस्या। मीठ र, बोलत मीठ दाख। पण मालक लाव जको खान पीन सबळा साफ, लार काई जर काढेनी महाराज। परभाती आजीन कमीच। परभाती आजीन कमीच। वो नाम अवदस्या। आणि तिसरे वेळ बाई तमेन मालम छेनी वो कुणस को? मालम छे? मालम छेनी? ऊ बाई म्हणजे लक्ष्मी। तिसरे नंबर बाई लक्ष्मी। हाऊ रेणू, पण हे दी बाई न रेणू। मार याडी भेने ना? म्हणजे याडी भेने समज जाणू, से सारखी छे। पण हनू रच, करताणीन वो बापूर लार याडी पकावट र महाराज। करताणी वोरो आधार र, वोरो भरोसो र, वो पर वोरो आधार र। आपणो भरोसो छे ना, आपणेन आधार काई दे, आपणे आंगेन जळा घाल मिली छो। आडो। हाव। जायची कतेन केरी। हाव। हा। नाके मा नथनी, हातेम तलवार। वाघे प बेसन याडी हे दो सवार। नथनी हातेम तलवार। वाघे प बेसन याडी। ए नाके मा नथनी, हातेम तलवार। नाके मा नथनी, हातेम तलवार। वाघे प बेसन। हो, हो, हो। नाकेम नथली, हातेम तलवार। नाकेम नथली, हातेमा तलवार। वाघे बेसल हेजो सवार। कना? म जर सुधो वागी हुतो, म जर सुधो चाली हुतो, वाटेन चाली हुतो, वाटेर बाजू जर चाली हूँ, ऊच तलवार मार गदडी प आवच। हा, पण ऊ वोन कच याडी, वोन याडी कच। आणि आपण जर एवढी एवढी दिटे ने, गाडी पर चालो, गाडी पर, मोटरसायकल देखो, मोटरसायकल बेसन जाणू, मोटरसायकल बेसन जाणू, जाणू, कसोई मनक्या रे। हमार देवभ्या सरको सदा मनक्या रे। देवभ्या सरको, उसना काई करच मालम छ का? नव्वन देखच। आई जात नव्वन हनु महाराज मातो टेकन देखच। आखी लगान का? काई करच देखे? काई करच? देखलो ना। ओ सारू, नजर आच आहे, नजर आच। तमार नजर जर वाईट छेनो, तो दुनिया वाईट, दुनिया। नाके माई नथली, हातेम तलवार। ए नाके माई नथली, हातेम ए, हम तार बाल बच्चा, तू शेर याडी। तारे भरोसे प हमारी गाडी। ए, आछे न तारी याडी, दुष्टे न हाव, हाव, हाव। नाके नथनी। हा, मग कुकरे झाड गोविंद महाराजने। आज सोमीना आगे भजन लिखते हम। सोमीना जप आज रे सा। वो नाके मा नथनी, हाते तलवार। अनुरोध काय भजन? अरे वाह। हा, हा। नंगारा। हमार भगवान भाऊजी, वो स्पीड 100 पर, 100 स्पीड तो वजारो। नंगारा वजारो छू। हा? हा, नंगारा वजारो छू। पण नंगारा वजातो जातो वरून ठेपा वजारो। हा, काही कोण लागेल नाही। ओर सारू, नाकेम नथली, हातेम तलवार, वाघे प बेसन याडी हेजो सवार। याडी सवार हे, पण ये दुष्टेन मार, पापीन मार, आणि सजनेन तार, सजनेन। देखो इधर की। म भजन ले भेट नवस हो। ए, काहीच। ये काई? ये इनर रोज रेतो तो टप्पू देतो, इनर पिसा बी छेनी न काई बी छे। वो जो नहीं छे, मन दिए तो दिए, तिकटे पुटाई तो मारो बी हनुच छे, शंकर्या बे भाव। काई मारती रात मालूम छी काई? काई? काई बताऊं तमेन मारे जान। मारा देशमान, काई बताऊ तमेन मारो ज्ञान। आओ, काई बताऊ तमेन मारो ज्ञान। ये मन क्या देश। आओ, हो, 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 हो। काई बताऊ तमेन मारो ज्ञान। तमारो छी भजने ध्यान। मारकन छी तमने दे पुरता ज्ञान। हो। पण ज्ञान सामळणू लागच, लेणू लागच, बारकाईती सामळणू लागच। तावळे म्हणजे काई काकरा विणस जू विणणू लागच। काकरा विणस जू नजर विणे नी, तावळेम खायला कच को सबावच। ये जर मनक्या घरने गे परभाती चर्चा करस, परभाती काई, काई भडा, काई वेडे तरो, काई बरकारते, हाऊ बरकारते केती म्हणजे हाऊ खडा, हाऊ खडा सबायवाळो, केन खायवाळेन के, केन देखेवाळेन, केन सबावाळो? करताणीन, करताणीन हाई, करताणी हाई भजन, करताणी हाई। आंधळे माती लखो पुराण, लखो पुराण। मुंडो छेनी लखो वन लागो वाजेन, ज्ञानी लागो वाजेन। ई तो दुनिया घणी बेईमान, ये मन क्या दे। काई बताऊ तमेन मारो, ये मन क्या दे। हा, हो, हो। आंधळो मनक्या पुराण लखनाको आणि मुको मनक्या वाचन फेका दिनो। मुको मनक्या वाचनाको, आंधळो लखनाको। एन काई केत महाराज, साधू संत केदाजी। काई के? 84 योनीची अंगठी केली। 84 योनीची अंगठी केली। वीटी करनाके 84 योनी। पण केर आंगळीम घालेर छ? हौ, घालेवाळो छोरा मळेन जारो। पछे एक घर छ, ओ घरेम एक डोकरी छ, ओर 12 बाल बच्चा। ओ 12 बाल बच्चान मारेर छ, ओ डोकरीन मारेर छ, ओ डोकरीन 12, 13 मारनाके कतो वते एक बेटा पैदा यारो छ, ओ बेटार आंगळीमा हौ वीटी घालेर छ, हौ वीटी। बुझा। फरतो फरतो नारद आयो। फरतो फरतो नारद आयो। फरतो फरतो नारद। आहा। हा। फरतो फरतो नारद आयो। माई का वतायो भजन? का वतायो? मामान मरतानी 30 वरस, मारी याडीन मरतानी 6 वरस हेगे। तो उंदर खरो म्हणजे हाई कार्यक्रम कशारो छ? पुण्यतिथीरो कार्यक्रम छ। पुण्यतीथ, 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 ओ तीथ कस, ओ पुण्यतिथी सारू हाई भजन चावछ, मारी हिसाबेती। अब तमारे हिसाबेती न चावछ म्हणून तमार तम काई लगाडो जको लगाडो, मन आंगड्याच डर लागो तो मन। हमार भाऊजी के लागो, इजू महाराजन क्यों बापो, मको आपण मई साधे न जाणू रे। आपण घर मा रेणू, आपण गरीब मनक्या, बाकी असं मनक्या मन काय आव, एक दोन भजन पाठছে। काई मन काय आरोसन काई नका। करताणीन, आपण घरमा घरमा आयो जको लेणो, आणि मालम जको केणो, केताणी चले जाणो, केताणी। फरतो फरतो नारद आयो। स्वर्गेर माई पंडू राजा, पंडू राजा, हेम सभा मा, हेम सभा मा। आणि हेम सभा माईती वोन इंद्र सभा मा जायेर परवानगी मळेन जारी। ओ हेम सभा मा अडक मेलो, का अडक मेलो? पण पुण्य कमी र, पण वोन डोळान देख सोसाई नी। केली काई? काई कच? डोळा, देखवेना डोळा, मग हम कोनी। कोण देख सुद्धा झालो डोळानं। जना अचानक काई वेगो, पंडू राजा थांबेलो आणि वो जाग नारायण स्वामीर गाठ पडगी, नारायण स्वामीर भेट। जना पंडू राजा कसा नारायणा केलागो, दोई हात जोड लिदो आणि हात जोडतानी मन केलागो, बाबा, तू एक काम कर, मार पाच बेटा छ केलागो, मोठे बेटा नाम धर्म छ, आणि धर्मेन अतरा निरोप करा, निरोप। काई करा मरती केलागो, म केलू तू मन का? काई केला, मन पुण्य कमी पडरो छ। आणि मन केलागो, यम सभा माईती इंद्र सभाम जायेर छ। आणि इंद्र सभाम जाय सारू थोडा पुण्य कमी छ, थोडा पुण्य। आणि हाई निरोप करा, हाई निरोप। पत्र्यान कच, काई केलागो? नारायण फरतो। आहा। आहा। महाराज, 10 मिनिट रेगे छ। टाइम होगो कोनी, कोई क्यों? कोनी, कोनी, 10 मिनिट रेगे छ। मारकन घडी छ, मन मोबाईल टाइम कळत छ। म तो को BSc first year करमेलो छू, वाडानु कोनी। हा, मालम छ तमेन वा डिग्री? हा, 10 मिनिट रेगे, 10 मिनिट। हा, मन तमारो एक भी मिनिट न चाहेगा। मार माईती 3 मिनिट, 8 मिनिट मन कर जरा। का हाई विषय कोनी? थांबो, थांबो। हाई विषय कोनी काई? कोनी तो छोड दू तू, चालो छोडो। कोनी काई? मन मेल को, बोलते जाओ। बोलो नी। विषय हाई नग काई मले रे को। बराबर, मार मन लेव तू, हा, लाव, लाव, लाव। लाव, लाव, लाव। ए, म सुरुवात बुडका लगा दिलो। मार मन, मार मन पुरता, दुसरा कोनी। बारकीसी चिमणी, तुझे पाणी लाई रे, बया तो घरवाला। ए नारळीची चिमणी तुझे पाणी। ए, गाम पहिरो देखो शेजारे नाय। भोळी चिमणी विचार करना। ए पाणी लेन देख हूँ आई घाई घाई रे। चार बारकीसी चिमणी। हा, हा। आवडी एक चिमणी चलकोडी, जेन चलकोडी कचा, गाम बडरो गाम। तमारो कसे चेतावूं, घणमेरो चेतावूं छू। हो, जको मनक्या छे जो चेतारा का, काई फरक पडाव? घणमेरो गाम, गाम बडरो आणि चिमणी देखली, चिमणी पतो लागो, या केलागो गाम बडरो छ। ठासन की महाराज, ठासन की, आणि सुचेती पाणी लागली, सुचेती पाणी लागली, सुचेती पाणी लागली। प्रत्येकदा गोरमाटी मरत महाराज विषय लगाडेवा। कोण कच कागला। कागला रचो वसे, कागला। ओ कागला बेटो बाजू। ए चिमणी बरा केलागो। काई करीती केलागो तू? ए मन बोलेन टाइम सी भिया, गाम बडरो छ केलागो। आणि वला म कोशिश करी छू। आणि पाणी किती नाकरी छी? तू टाइम लारी छू। काई वेडी छी केलागो? अग्निशामक लान ठलारे छ। टँकर ती ठलारे छ। असे मारुती भिया सरीक, हमारी बाई सरीक, भगवान भाई सरीक, घडिया ठलारे छ। बोलायन तयार छी। तार चुचेर पाणी ती ह्याळोचच काई। वेडी छी केलागो तू? पच काई करू केलागो? भेसवडी केलागो? कोनी केलागो? म वलावू छू, म वलावू छू, हो तो कोशिश करू छू, गाम वलाय, अकर बळ जाय। गाम जर बळगो, तो काई हे केलागो? एक दन ए गामेरो इतिहास लकाय केलागो। एक दन ए गामेरो इतिहास लकाय, आणि वो इतिहासेर माई मारो नाम आय केलागो, मारो नाम। करताणीन, करताणीन, हाई चिमणी चुचेम पाणी नाकी, चुचेम पाणी। केवाळो कागला मार सरको ठालोच रेगो रे। केवाळो कागला मार सरको झाडे बेसन उठे नुच चलगो। चलगो। करताणी बापू चलगो। बापू चलगो। पकेरू नाई वळगो रे। बापू चलगो। ए, छो बेटा ओरी रा छो बोरी। मारो टाइम हेगो छ। 2 मिनिट सिलक रह गई नी, 2 मिनिट में अरदास करतानी मारो विषयेन बंद। बताओ। एक परीस आणि परीसेती लोखंड रेतानी जातेरो लोकने अभिमान वाटतो। पण लोखंड अभिमान लागू कळो कोनी, एर शेजारी बेसे पण काई विये काई, मारो काई फायदो विये काई, हाई वोन कळो कोनी, वोन कळो कोनी, जना लोखंड अभिमान आवो, अभिमान। अभिमान माई, वो परीसेन भूलगो, परीसेन। परीसेन लोक इनो दोई एक एक चंडा तो चुके। इनो सुधो करू दो। परीसेती लोखंड रिसायो रे, सोनो बळेर संधी गमायो। तमार लता धोळे गे, भजन लेता लेता। हा। परीसेती लोखंड। परीसेती लोखंड। कळे कोनी जरा लोखंडेन। अंगी मानवी दोय अभिमान। ते काई रे वाया गवायो। देखो मार भाइयो, परीस, परीस कसेन किया लोखंडेन एवढी आजो करतानी। अरे केयनी, तरी पण परीस हाक माररो। परीस केरो, ए, वडा, मार कडान बेस, अरे मार छेनीम तरी बेस, अरे मार कड तरी बेस। छेनीम जर बेतीस तो तारो काईतरी फायदो होईल। पण लोखंडेन अभिमान रा, लोखंडेन का कोई छेनीम कोनी, छेनीम कोनी। करतानीन लोखंड रिसातानी घण दूर बेसगो, कलडो ठाट वेगो, कलडो ठाट। अन जको लोखंड परीसे कन भळगो, जरो सोनो वेगो, सोनो। सारी जगेरो हारी चालक, ये कुडीरो मारो मालक। ये कुडीरो मारो सारी जगेरो हारी। कुडीरो। हमार रिजू के लागो। ओए, का बोल रे तो? बंद कर तू काई। बोलो मत नी। आवडीच बार भजन करावं तू, मन मशको तुम्हार बारी कोनी करावं। वो तोईनच नाही देर। विजू महाराजेर एक वाक्य सांभळो। विजू क्यो, रामेरो बाप दशरथ। हा। आणि कृष्णेरो बाप कोण? हरी। कृष्णेरो बाप हरी कोनी? वसुदेव। आणि हरीरो बाप कोण? हरीरो बाप, हरीरो बाप कोण छ करन क्यूं? म केर तो मन लाजच वाटत, पण मारू देवो परले वेडे झिलके विचारो, हरी बाप केलं तू। वो केलं, हरी बाप लटा धोळे गे, लटा धोळे गे, काळे हेते जना ती करो तू आज। 32 वर्ष के भजन करो जन, 32। कमी कोनी दाड़े। करतानी केरो छू। हरी कृष्ण कत जन्मो? गोकुळेम जन्मो। कृष्ण कत जन्मो? गोकुळेमा। आणि मोटो कत हियो? मोटो कत हियो? वत वोन का लेगे छोडेन? एवढी काई एरकन काई वर सोई कोनी हेती काई? वोन काई बाटी पाणी कोनी मांडरते काई? वत का लेगो? वत नंद रे नंद। ए भगवान भजन सांभळ। वत नंद रे नंद, नंद। जेन नंद कच नंद। पण वोर कन सारी जगेरो आनंद रे, जगेरो आनंद। करतानी वो नंद राजार घर लेगे। वो नंद राजार बाई नाम काई? यशोदा। यशोदा, सारी दुनियारो यश वोर कन रे, दुनियारो यश। करतानी वोर कन लेगे, वोर कन। करतानी नंद राजा, झेंडार रंग कतरा रच, झेंडार रंग? तीन, तीन। गणेश दत्ता चव्हाण, रेवाळ घोटका तांडा, ओर सामती पारितोषिक, म्हणजे 20 रुपया पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्य सुरुवात। ओर झेंडार रंग कतरा रच? तीन। तीन। उच्च काई रच? लालो। हेट काई रच? आणि माई? धोळो। हाव धोळो रंग जे छ, धोळो रंग जे छ, हाव धोळो रंग केरो? नंद राजारो, नंद राजा। ओ नंद राजा केत धोळे झेंडान। आज बी आत कोई वर्ग शिक्षक छ काई, शाळा मास्तर विचारो, सी म्हणजे काय, क्ष म्हणजे काय आणि क म्हणजे काय, वर व्याख्या काई छ। आणि भ म्हणजे काय, ज म्हणजे काय, न म्हणजे काय। भ, ज, न, न, न म्हणजे काय आणि ज म्हणजे काय आणि भ म्हणजे काय। भजन केली केली, भजन केली केली। हा वा। करतानी सारी जगेरो हरी। भारी। आता कारे बोली आता भामा। ए, जगे माई रे भरोसा। हा, हरी कतीती आयो? हरी वतीती आयो, हरी हरित क्रांतीती आयो। जेन हरित क्रांती कच। हरित क्रांतीती जको धोळे झेंडा भळो आणि लाले री धोळे भळी। दोईरो रंग हरित क्रांतीमा मोडगो। अभ्यासू मास्तर जरी येतो वन कळ। मन 9 वरस मास्तरे नोकरी कीदो। कतरा वरस? 9 वरस। मार अप्रूव्हल काढे कोनी, अप्रूव्हल काढा की तू आत कोनी आत। करण काढे कोनी, एवढी डिग्री आहे। करण भजन करे, करण भजन। राम नामेती भाटा तरेगे, मन के कातरे नीले। करणी आजी करू लागे, देव घरे नावा देव, राम नामेती भाटा, मन के कातरे नीले। करणी आजी करू लागे, देव घरे नावा। हो, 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 हो। इंदोर मार गाठ 1.5 वर्ष छे। रामनामेती भाटा तरगे, मनक्या का तरेनी। करण्याती करणू लागत। देव घरेन आवत, देव घरेन। हरी रे, काई सांभळो तू आबे तनी? कत सांभळो? अरे गबरू। कोनी? पण मन विचार, मन आई नी, काई सको। हरी बाप काई तू। मग जिद्दीतून तर काय तू हरी बाप केला वाद करताय? काय? कनी? फुकट चढू मोहम्मद हुसेन। हा, हा। हम जमीनी हो। माटळी पाणी मारत, ए माटळी पाणी मारत रे, पाणी कना पीवत रे। काई को भजन? माटळी पाणी मारत, पाणी कना पीवत, कना? अब पाणी माटळी छ, आणि वो माटळी तरस कशाला लागी देऊ ब्या? लागे काई? वर काय करत तरस लागेल? पण माटळी तरस लागी, तरस। तरस लागी तर वो माटळी नाही। कना पाणी पीदी भगवाना। आणि साधू संत दान करता हो पाणी। माझे पाणी। माटळी पाणी मारत पण तरस लागी करता। ए साधू संत केगे, तरस लागी, जना ऊ पाणी पीदी, जना पाणी। देखो काय बापू? देखो काय? ले दे, 10 मिनिट। ए, तमार टाइम पुरता। मागचा विषय सांगून जाय की तो, मग जाऊ मत काय। काय बोलू? ए, वो टाइमर माई काय मत। पाणी पिवा माघारी माघारी। उडी मारे सागरे माधेना। वन साधू संताती देता। तम कियो, माछळी पाणी उडी मारत साधू संत तिथे केरोज माटी। साधू संत काय करत होत माछळी कन जान देखे। अरे पण माछळी कुणस? कुणस माछळी? हाऊ मालम चा, हाऊ कुणस माछळी जको। बर कळेनी, हू कुणस माछळी जको। हमार भाऊजी किये, इजू किये, मन आई नी। मन वात आगे रे। नंगारा तेर माछळी कोनी? वेनेस काई भजन करी? हाय। वेनेस काई भजन करी? आदळ पुराण लगो आंधळो पुराण लखोच कचन वर मुको माटी वाचो। आंधळो पुराण लखोच हा, आणि वर मुको माटी वाचो, मुको माटी। कति लायो लाके न पेना। पुन्हा सोळा कान देना। रात ताई जागे बाबे डोला। असे कर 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 कागदेर पेन लेन लकड वेल दिनो। माटी जागे बेसगो। जागे बेसगो। आणि भगवान भाजू सरको आता आणि केलागो। अब वोर हात न पग, डोळा छेनी, काई छेनी। आणि वो आयो, वो केलागो, अब आत काई करू केलागो। निम्मा तो आंधळा छू, मन काई तर काई नी। पण गम्मत असी वेगी, गम्मत असी वेगी। वो केलागो, मन काई विलास कळेनी। आणि केलागो, ये आंधळो लको छ आणि मुको वासरो छ, मुको। खरो बोल जिभली दांडेमा, खरो बोल जिभली मुंडेमा, बदनामी हे जाय तारी तांडेमा। बदनामी हे जाय तारी। खरो बोल जिभली मुंडेमा, बदनामी हे जाय। हा, खरो बोल जिभली ये मुंडेमा, बदनामी हे जाय तारी तांडेमा, तारी। माटी आंधळो बेटो वोरे कना। कळ कोनी वोना ज्ञान ध्यान। लगा, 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 लगा। काई विचार लावे वोरे मारे, बदनामी हे जाय। खरो बोल जिभली मुंडेमा, जंगलेमा साप देख फुसकारी करत। अरे को माटी वोना लकड़ी लेन मारा। लकड़ी लेन मारत कते। कते चोट पड़ी तारे मारे। तांडो कुणसो, मुंडो कुणसो, अरे बदनामी केरी हेरी, बदनामी केरी। हाय वात केवढ लागे ना मन। तांडो कुणसो, बदनामी केरी हेरी छ, हाय वात मन केवढ लागत। हाव। हा, तो भजन। हाव नी। इथं भजन छेनी, भजन। छेनी। हेगो काई टाइम? हेगो? अतरा अबे ताणी बोलो, अबे ताणी बोलो जरो। अबे ताणी बोलो जरे, पूर्ण मारी याडी बापूर चरणी आशीर्वाद लेताणी। ए मनक्या पदे जाय सारू काई करू लागत महाराज। मनक्या जर बने म्हणून एम रामायण बक्कळ सांभळे तम। रामायणेरो पाठ बक्कळ सांभळे तो सारू मग कोनी रामायण। रामायणेरो पाठ सांभळे बरोबर चालू रामायण तमारो। पाठ बरोबर छ काई? छ काई? रामायण बरोबर चालू छ काई? हा, हा। छेई। कारण मय जलम वाया घारी सरे। ए, मय जलम वाया। गुरु मंतरेरी गोपाळ लेना। अनुभवेरो माई भाटा घालना। कुणसी चिमणी न मारे रे। ए मारो जवाब वाया। हा। एक गुरु मंत्रेर गोपाळ आणि अनुभवेरो माई भाटा घाल आणि गोपाळ फेर आणि चिमणी मार। पछ चिमणी मारेर कुणस छ, गोपाळ कुणस छ आणि गुरु मंत्र कुणसो, गुरु मंत्र। करतानी भजन करत। मनक्या पदे कना जाई सरे, मानव पदे कना। गोपाळ लेताणी गुरु मंत्र केती ओर विचारेती माई भाटा घाल। अन गोपाळ फेर अन पकेरून मार, पकेरून। पकेरू कुणसो छ? मन कच येन हरीनच वळख छे कच। हरीर वळख छे कच। मग काई काई को हरीर वात के दिनो। अब डबल केर न रमा, टाइम वेस्ट कसेना। पण मन कच हरीर वळख छे। अरे हरीर खांदे पे हात घालन चालते ते। हरी सोबते रेतो तो। हरी कचकच रेतो तो। तमार कन हरी छे काई? प्रत्येक कन हरी छे काई? हरी कत छ? तमने कळच काई? क्यो जको म काई क्यो जको, झेंडा रंग क्यो, हरी धोळो रंग क्यो, झेंडारो रंग क्यो, हरी केमा समागो क्यो कोनी? हरीर बापे नाम काई छ कच। हरीर बाप कुणसो तमने कळो कोनी आजी? काई छ बापेर नाम अन पीर नाम जको कळो कोनी? हाय। कर भे नाथ गुरु ज्ञान मळाचा आहे, आहे तो खाऊन काई करायचा? ज्ञान मळाचा आहे। करला भे नाथ गुरु ज्ञान मळाचा आहे, आहे तो खाऊन। हा। कर मेहनत गुरु ज्ञान मळच, हे आयतो खाऊन काई कळच? असे आयतं खाऊन कळचच काई? काई कळच? काईच कळेनी, काई ना। कारण हे नाथ गुरु ज्ञान मळाच आहे, आयतो खाऊन। करला हे नाथ गुरु ज्ञान। ते विवेकेरो भांडार खोलतानी देखत। हात भले जीवनेन लगाम दुखत। गंगारो पाणी सागरेमा भळाचा आहे, आयतो खाऊन। ए करला बेनाथ गुरु ज्ञान मळाचा आहे, आयतो खाऊन। हो, हो, हो। गंगारो पाणी सागरे भळच कच। अन सागरे भळतानी ओ दोई पाणी लीन व्हेजावच। जर आपणेन कळच की गंगारो कुणसो छ, सागरेरो कुणसो छ। ये मारो भेदभाव कळेनी, भेदभाव। कळच काई? अजिबात कळेनी, अजिबात। कतानी भजन कच, कतानी काई कच? ए करला मेहनत गुरु ज्ञान। आयतो खाऊन काई। करला मेहनत गुरु ज्ञान मळत आहे, आयतो खाऊन। ए अचलन रे दो तमारो भाव सुधार। ए पगे पुरती रे आचरण लेला। ए कत काई कळवोर मार जाळाचा आहे, आयतो। ए गुरु ज्ञान लेला रे ज्ञान मळाचा, आयतो। ए गुरु रे ज्ञान लेले कसोटी। ओटी मळ जाय देगा तमने न बाटी। ए आडानी काटे न काई कळत आहे, आयतो। करला मेहनत गुरु ज्ञान मळा, आयतो खाऊन। हा, हो, हो। ज्ञान कळू लागच, मेहनत कळू लागच, कसोटी कळू लागच, जना गुरु ज्ञान मळ जाच। ज्ञान मळगो तो ध्यान लागच, ध्यान जर मळगो तो ज्ञानेर प्राप्ती होते, ज्ञानेर प्राप्ती। जतेताणी घराईमा आये कोनी भाटा रे, वतेताणी ज्ञान कळेनी रात। घराईमा आये कोनी वतेताणी। हा, हो, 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 हो। जतेताणी घराईमा आये कोनी भाटा, वतेताणी ज्ञान कळेनी ज्ञान। पछो भाटान कळी चाये, भाटान कळी। जतेताणी घराईमा आये कोनी भाटा रे, वतेताणी ज्ञान चाये। वतेताणी घराईमा, वतेताणी। ए, जंगलेरे माई मोठे मोठे भाटा रच। वोनर आनोन सुत कीदो लथार। ओ भाटान फोडणू लागछ नी रे। जतेताणी ज्ञान छेई नये कोनी, वतेताणी ज्ञान। हा, हो। जतेताणी घडाईमा आये कोनी भाटा, वतेताणी ज्ञान कळेनी ज्ञान। अरे ज्ञान ध्याले रे, चित्त चावछ, ध्यान चावछ आणि अक्कलवान मनक्या चावछ। नांदेड जिल्हेरो हमार इजू पैलवान सकत। काई को? नांदेड जिल्हारो? पैलवान। पैलवान क्यो काई? काई को क्यो नी? कतरो पैलवान सको भा? कॅप्टन काई? हा, कॅप्टन सकत जी। कतेरो? नांदेड जिल्हेरो कॅप्टन। इजू कॅप्टन केणू न, हानू काई बी बोलतानी मनक्या फसाणू न। भजने बोल, भजनेती बोल। कॅप्टन छे, तोन कुण कॅप्टन केरोछ रे? आपणे मातेर उपरेन वरदार कॅप्टन छे। म ई कॅप्टन हेतो। कशेरो? फक्त कबड्डीरो कॅप्टन हेतो। अबे परीक्षा जर देकेर हेणू नी, तो मारकन मारावडा मनक्या हुबरो, 5 फुटे पुरती वर माथे पर्यंत जर नवडी मारो, मन मारो, मन तर महाराजच केर छे, भजन छोड दूं जो आज भी देखो, ओनकच कॅप्टन। म क्यो काई आजी ताई तमने ना? मार वय 64 वरस, 64 वरस। कमी छे, पण माथे पर उडी न मारो, तो भजन छोड दूं छूं, तमार पगू पडू छूं। आज परीक्षा देखो, खोटो कोनी केरो म, म कोनी बसतो, म कॅप्टन छूं करन। कशेन केर छे, आपणे आपणे मालम रछ। अरे आपणो कॅप्टन, तू कॅप्टन जर रेणूस, तो मार बेटी जुवन। अब भांजो तो जमाई, मार बेटी छे, मार बेटी मुंडा कॅप्टन छेनी हो। अरे बेटी मुंडा जको कॅप्टन छेनी, जको जगे मुंडा काई कॅप्टन रिये? एरो विचार करो, एरो विचार। जंगलेर माय मोठे मोठे झाड रछ। जतार यानवर मोज माज रछ। ओ झाडेरी महिमा कळेनी रे। जतेताणी ज्ञान, जतेताणी, जतेताणी घडाईमा आये कोनी, वतेताणी। हा, हो। मोठे मोठे झाड रछ। झाड। तो झाडेन टेप चावछ महाराज। सतारो मोजमाप लछ। जना मोजमाप लिये, जना वो झाडेन काटिये, जना घालन लाये, मशीने पर लाये, टेपेती मापज येरो काई बणायर छ करतानी। काई बणावछ? पण तो जे काई वस्तु हिये, जको बणायवाळ। पण कना? मापे आवजाय पर, मापेर भार जर रोनी, वरो काईच बणेनी, वरो काई बणेनी। राजा धर्म देन बोला रोजा। राजा धर्म देन बोला रोजा। आहा। मारे राजा नारद बोला रोजा। मारे राजा देन बोला रोजा। आहा। हा, हो। राजा धर्म केरत महाराज। ए नारदा, आज तू कशेन आयो आता? काई काम छ? पण मन केदा मनाज। नारद स्वामी हो, ओ धर्मराजान कळमळा ताणीन आणि वर विचारपूस करे लागो, विचारपूस करे ना। धर्म बोलेन लागो ओ सभा माई, मारे राजा बोलेन लागो ओ सभा माई। पंचने पाणी लादो, पाणी। हा, हो, हो, हो। तबला सुधो बजाव। धर्मराजा सभार माई बोलरो छ आणि नारद स्वामी वत आवगो छ आणि नारद स्वामी आवगो जना धर्मराजा चारी भाईन कन बला लिदो, चारी भाईन कन बला लिदो चारी भाईन। बोले लागो धर्मराजा ओ ठिकाणे भेन। काई बोले लागो नारद, काई बोले लागो नारद। पाची भाई गोळा हेन विचार करे लाग बापू से भळा नाय। काई विचार किदे मारे, मारे। काई बोले लागो भगवान। चारी भाई धर्मराजा सलाह मानन। काई केरे बापू हे राजा धर्मेन। अबे काई करिया भगवान। हा। चारी भाई आवगे, धर्मराजा वर ठिकाणी आवगो, नारद स्वामी स्वा करतानी, नारद स्वामी पगू पडतानी, वर हात विनंती करतानी, वर वाट लगा दिनी, वाट लगा। पण वो राजा धर्मेन केलागो, काई अवस्था छ, केलागो हनु हनु यज्ञ करेर छ, आणि यज्ञ तयारी तम लागो कनी नारद स्वामी होटो निकळगो, होटो हो। टाइम हेगो कसं? पण म एक बात क्यों काई करू, कु काई? म आवडीच बार लेवाळो छु। दुबार बारी काई हमार काई जमीन दारो जरा जो, जरा एक 10 मिनिट लेतो, जरा आंग जाऊ छु, आणि पण बस कर दू छु, बस। हा, हा। हो, लवकर। काही मत। अनुका कर, भाऊजी बेसनी। पाची भाई, पाची भाई भरण विचार करन जाणू लागो रे द्वारका नगरीन। कुण जाय देवेन बलाय, कुण जाय देवेन बलाय। हा। महाभारतेर जर कथा सांभळेर हेळू, मग मोठपण करन कोनी केरो। म एक तमार परिसरो बारक्या सो मनक्या छु। कती भूल चूक व्हेजावच, मनक्या जीवन छ, आगपास व्हेजावच। मार सरीको म छु कोनी केरो, पण महाभारतेर कथा जर लेर हेळू, महाभारत, पांडव प्रताप वेगळो, महाभारतेर वात वेगळी, आणि यार माई कथा कल्पतरूर चार पुस्तक छ, वो वेगळे, चार भाग वेगळे। चारी म्हणलो, पांडव प्रतापे म्हणलो की महाभारते म्हणलो, ओर माईती, सावळे माईती खडा काळेवाडो जर हेळू, तो मनच काढू लागत। खडा विळेन खडा महाभारते। आणि रामायण जर काळेवाडो हेळू, तो मनच काढू लागोच। अब हमार भाऊजीन बी रिसाव जाय, इजून बी रिसाव जाय, इजू बी मारोच, हमार भाऊजी मारोच। पण रामायणेरो खेळ जमरो कोनी, रिसेर वात कोनी केरो, खरो केरो छु। म्हणजे का जमरो कोनी? म रामायण कु लेणू, वोर सारू म रामायण पडो कोनी भाऊ। का पडो कोनी? मग कु काई की गमत अस की राम रेवाळो मनक्या रावणे सामू जायेर छेनी रे। आणि रावण रेवाळो मनक्या रामे सामू आयेर छेनी। अब हमार दाजी आवाज थोडा विषय लिदो। अब वो सूर्पनखा नाक काटगी, कट नाकी, उचलगी। अब केर नर। भले हमार भेनोई, मार भेनोई तो भलाई रिसाव, काई फरक पडेनी। पण मु काई छ मनक्या छा आपण। आपण मनक्या छा, मनक्या आळा मनक्या बांधच। आणि ऊ काई छ, मग थोडा चिघळायो, विजून चिघळायो, भेरून चिघळायो। का? हे बरोबर चालच करतानी, सांभळन मळच। कधी बी चिमटी ले शिवाय रीस आई नी। आवच काई? आई नी। करतानी भजन्याने खवळावू लागच। हारू खवळार विषय रच। करतानी मावेतानी बोलो। अब ये रांग भजन आज कोनी करावं बाबा? करू लागच, करू लागच। मारो विषय म्हणू तू, मारो विषय म छोडू नी। का छोडू नी? हाई विषय हक्क छ, हाई पुण्यतिथीरो कार्य छ, पुण्यतिथीरो विषय लेवू लागच। रामायण जमेनी। टाइमेरो बंधन छ। सेवालाल महाराज की जय। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, विजू महाराज, चाल विजू। विजू तनका आपको जानकार तुझे।